ई पगली के दुल्हा का फोटो देखले बानी ई त हंसता रे कि रोता रे हमरा अभी बुझाइल नहीं के तार जोड़े नहीं खे तारा माय के जोड़े नहीं खे हां हमरा दोनों गोड़े नहीं खे हां हाथना कूदे वाला कोनो ब्याह सब बिहार में घोड़े नहीं खे ऐसा पागल न चलिए नहीं खे ऐसा पगला न चनिया हम जीवन में ना देखनी दादा होई कौन डांस जोगिंदो आई वही में सर हथा तारे कि हमार नचनिया खाली भाव करेले हां कथक नाचेले कथक डांस नाचेली नचाई दुल्हन के संगवा एक बेर इकर सारा कथक पथक में चल जाई कब आराम कर बिसरा नाचे आवता नहीं खाए करत दिमाग के पागल ना रहते मर गए तब अरे बुढ़ा गेल बिया कि पागल भी है कर याद नहीं कि कोनो नचनिया का नचले बड़ी अपने कर जोनियात बताओने में दूर हो गई जिक्र प्यार लूट जाला तो कर सत्यानाश हो जाला ताई महाराज जी कहता नहीं फिर नंदी स्वामी जी कि जेकर प्रेमिका लूटे ले ओकरा एथी में बास हो जाला तोहरो तो प्रेमिका लूटिए गेल बिया हमरा तो अंदाज है कि बास तार में भइल भाई जी भइल ना तो खाइल ना एगो राम दर्शन भाई बाड़े हमरा गमछी वाले बड़ा पियर से इनकर झाल बजावल देखने हैं सब है देखनी है जोरू के गुलाम ऐसा इकरे कहता रहल ई ऐसा नहीं खन बजाओ ना इनकर मॉडल देखने झाल बजाओ के लय पियत रहले आई जी तहार जन कला बानुई प्योर बाड़ा हमारा तो उम्मीद है कि भारत वर्ष में कोनो ब्यास में ऐसा झल भैया बाड़े जन दिन भर बोझा दोस सांझी का नाटा पिसवा के लेके गाड़ी में बैठ जस दही पी लो भैया चला गो नहीं में चला दाल दरे के ए जा दही पियता रे 12 गिलास दही पी द्वार पर माठा ना मिले बाकी जब दाल पियता रे दही दालो पिए ले बड़ी हमरा लाज लागल ह बूढ़ा तारा एगो बात पर भाई जी काहे जी कहला हम माय कर सके पिलास बा काहे खाती हो त है नचनिया के 4 गो दांत कबारे के माने उखाड़ देबे के बा इमर दे तू क्वेश्चन भाई हो नचनिया आइल बड़ी हमर में 6 महीना से तई कर दांत बढ़ गेल बा तू खारे खातिर तैयार बड़ रहो बैठा स्थिर नाक कबर बा खाली रखिए तो लागी तारा ऐसा ना बोलते हम तारा को फालतू बोलनी हैं? बूढ़ा जी कहता नहीं कहता रे भैया कि एकर दांत बढ़ गेल बा कबार देबे के बता हाँ। आ साल भर से हमर हाइड्रोसिल बढ़ल बा एकरा के कबारते नहीं खर को बुझा दे चलिए जाके ए मर्द तू नहीं बोली तू का लागत है कहे माइक को बंद करा चलिए जाके चीते बिगा को रहे हॉस्पिटल में आ सही जाने की नचनिया के मर्द करवा सब फोटो देखले माने कि ना बाबा बाबा दिखाओ दिखाओ वो पागल के दिखाओ ई पगली के दुल्हा का फोटो देखले बानी वो पागल दिखाई थोड़ा सा ए नचनिया के जन हिले बड़े पगली के एकर उम्र 29 साल भइल आ ओकरा मर्द के फोटो देख ली कितना नौजवान बड़े ये बिसरा भवे का देख ली समय ये बिसरा भवे सुअर चरावेला देख ली कितना नौजवान बड़े इनका दांत के साइड देखी कितना साइज बदनात हाय हाय हंसत ही तो हंसता रे कि रोता रे हमरा अभी बुझाइल नहीं के इनकर दांत बरस से ना धोवाला ना लेटिंग साफ करे वाला हार्पिक जोन होला ना आई मलिका आई उहे लेवर के लेटिंग साफ करे वाला बड़का ब्रश से उपाय कइल जाला टीवी में टीवी में दिखाई ना टीवी बड़का बड़का टीवी सोच करी मलिका जल्दी आई है इच्छाएं अनंत है धर्म कैसन हो का मोबाइल सोच करी तनी ले ले बाबू है देखाई मैंगो फ्रूट ये मेरा मैंगो फ्रूट वो सब ले कहो ढेरी जाय दी खाना हो भोला दानी बना खाना बा मैंगो फ्रूटी हम पी ले हम